का हो बाबू। अरे का हाल बा। चला ही तोहार छोट भाई आ गेल हो नयका गनवा के अपडेट लेके। तो भैया हो, हम आप सबके बता दी कि जब जब केसारी लाल यादव जी के चाहे भोजपुरी इंडस्ट्री में फिल्म आवे और चाहे गाना आवे, औले से पहले ओकर चर्चा पूरा भोजपुरी में मच जाला। तो आज के वीडियो में आप सबके हम बतावे खातिर आ गए बानी कि केसारी लाल यादव जी के एगो गाना आ रहा बा और वही गानवा के जानकारी आप कहे छोट गरीब भाई देवे खातिर आ गई बा। तो रउआ लोगन के इहो मालूम होई कि इनकर एक फिल्म बा अभी लॉन्च ना भइल बा, जौने फिल्म के टाइटल है गॉड फादर। ये भोजपुरी पारिवारिक फिल्म है और यही फिल्मिया के एगो बहुत ही प्यारा गाना बा और वही गानवा के लॉन्च करे वाला बाटे। तो सबसे पहले है हमारे स्क्रीनिया पे पोस्टर व रउआ लोगन देख ली, जौने गानवा के टाइटल है चाल नवाबी। केसारी लाल यादव और प्रियंका सिंह के आवाज़ में ई गानवा के लॉन्च कैल जाई और केसारी लाल यादव जी के साथ में वीडियो में डांस करत नजर आवे वाला बानी यामिनी सिंह। ई गाना के जे लिखले बा नाम है कृष्णा बेदर्दी, जौन की केसारी लाल यादव जी के अच्छा दोस्त हवें। और भैया गानवा में म्यूजिक केसारी लाल यादव के दोस्त कृष्णा बेदर्दी जी ही देहले बाटे। तो ये भैया आपके हम बता दें कि कुछ घंटे पहले ही गानवा के टीजर लॉन्च कैल गई है और गानवा काफ़ी कमाल के बा, एकदम धमाल मचा दे। और वीडियो 26 मार्च के यानी कि काल्हे सुबेरे 7 बजे टाइम्स म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल बा हो और वही पे ई गानवा के लॉन्च कैल जाई। तो रउआ लोगन बनल रही हमेशा, आपका है छोट भाई हर दिन कोशिश करत रही कि रउआ लोगन खातिर नया नया गाना के अपडेट जानकारी पहुँचावत रहे। तो चैनलवा पे नए बाटा भैया तो सब्सक्राइब कर लिया और अपने दोस्त लोगन के भेज दिया जवन की भोजपुरी गाना सुने के पसंद करल हैं, तब तक उन्हों तक ले नोटिफिकेशन पहुँच जाए।